जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, पावर स्टार पवन सिंह के जलवा आप सबके पता ही बा। जब भी आवने अलग अलग लेवल के जलवा देखा के जाने। जी हाँ भैया, पावर स्टार पवन सिंह एक बहुत ही बेहतरीन जलवा देखे बने जौन की आप सबके समझ में आई जब हम बताएं तब। जी हाँ भैया, एक 0 सब्सक्राइबर वाला चैनल जौन की ओपन भइल और वो चैनल के माध्यम से पवन सिंह के कोनो लोकगीत ना बोलबम सॉन्ग आइले। जी हाँ भैया, जाना गाना के बोलबा देवघर के राजा और आप सबके प्यार आशीर्वाद इतना मिलल बनो कि जौन की जलवा के रूप में बदल गई। जी हाँ भैया, आपसे बता दी 0 सब्सक्राइबर वाला चैनल जना चैनल के नाम बा शौर्या फिल्म्स भोजपुरी। जी हाँ भैया, ये चैनल पे गाना आइल बटे और गाना गइले बने पावर स्टार पवन सिंह, सृष्टि भारती। बहुत ही बेहतरीन है में परफॉर्मेंस पवन सिंह और श्वेता महारा के बाटे और एक गाना के प्रोड्यूसर बने अनुज कुमार और सुलभ कुमार जौन की बहुत ही बेहतरीन और बड़ा बजट के गाना लेकर आइल बा। कहीं ना कहीं भर भर के प्यार आशीर्वाद मिलल बा और आप सबके बता दी ई गाना ट्रेंड कर रहा बा जौन की यूट्यूब के ट्रेंडिंग म्यूजिक चार्ट में 6 नंबर पे गाना अभी भी ट्रेंड कर रहा बटे। और बात करी तो भैया ये गाना लगभग 23 लाख से प्लस व्यू पा गई बटे। 0 सब्सक्राइबर वाला चैनल पे गाना रिलीज भइल और आज 4-5 दिन में इस चैनल पर सब्सक्राइबर हो गई। जानते कितना 35,000 से प्लस। जी भैया, 35,000 प्लस सब्सक्राइबर हो गई बा। कहीं ना कहीं ये चैनल के जो ऑनर बाटे यानी प्रोड्यूसर बाटे उ लोग कहीं ना कहीं ये गाना पर काफी पैसा भी लगेल और उ लोग के उम्मीद भी रहे कि गाना तहलका मचाई और वाकई में गाना तहलका मचा दिला। जी हाँ भैया, एक बोल बम गीत हो कि इतना ज्यादा 0 सब्सक्राइबर वाला चैनल पर पावर स्टार पवन सिंह के गाना से इतना बड़ा जलवा भइल बा कि पूछी मत। दूसर के उसे होई कि ना होई नहीं के पता, लेकिन पावर स्टार पवन सिंह इस तरह के जलवा हमेशा दिखावत रहने। तो जी हाँ भैया, ई रहल पावर स्टार पवन सिंह के जलवा। तो आप सब बताइए गाना के सुनले में आप सबके कैसा लगल बा। अगर नहीं सुने तो वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा और जाके सुनी। ओकरा बाद भी एक कमेंट में बताइए कि कैसा लगल। चलते चलते वीडियो के लाइक करिए और ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करिए।